त सानिया, मैं जब रोज इंस्टाग्राम देखथों ना, त मोला बहुत झन के आईडी मा इन्फ्लुएंसर दिखथे। काबर लिखथे इन्फ्लुएंसर? का होथे इन्फ्लुएंसर? मैं बताती हूँ। सोशल मीडिया में दो तरह के लोग होते हैं, एक जो इन्फ्लुएंस करते हैं, दूसरा जो इन्फ्लुएंस होते हैं। और इन्फ्लुएंस का मतलब है प्रभावित करना। अब ते छत्तीसगढ़ी में समझा। अच्छा, त मतलब आज के समय में सब झन प्रभावशाली हो गे, सब झन अपन अपन कला ले एक दूसरे ला प्रभावित करत हेबे, जेला हमन इन्फ्लुएंसर किथन। त रायपुर लाइव ह लेके आए हे एक नवा कार्यक्रम, जेमा हमन इन्फ्लुएंसर मन के वाइब ला आप मन तक पहुंचाबो। Influencer vibes. Influencer vibes में है मेहमान वीना सेंद्रे जी। हेलो वीना जी। जय जोहार ब्यूटी क्वीन। जय जोहार। बहुत बढ़िया। मोला बस ये दिक्कत लगे, तुमन मोर नौकरी खा जाहू लगथे। का अच्छा बोलत हे। पायल विशाल जी। हेलो पायल जी। हेलो। जय जोहार पायल जी। सब बने बने? सब एकदम बने बने हो। अतिक सुग्घर आप मन इंट्रोड्यूस कराए हो कि मैं तो भाई रायपुर लाइव में वाइब मस्त है।